नमस्ते। हम सबके जीवन में एगो दोस्त ऐसा होला कि जब कहीं संकट समस्या में पड़ जा तो उनका और देखे नहीं जा। वही तरह एगो आयुर्वेद के चिकित्सक, एगो आयुर्वेद के वैद्य जब संकट में होला तो हे दवाई के ऊपर देखेला। एक नाम हटे शतावरी, विदेश में कहल जाला एस्पेरेगस रेसेमोसस। एकर नाम कई गो अलग अलग बा, कई अलग अलग संहिता में एकरा ऊपर एक एक गो किताब बाड़ी सन, एक एक गो बुक बाड़ी सन। तो 1 मिनट के वीडियो में एकर बखान नहीं कल जा सकत, लेकिन एकर कुछ फॉर्म, एकर कुछ गुण के बारे में हम वीडियो में रह के बताई। ई शतावरी के सूखल जड़ हटे, एकर के नारायणी कहल जाला, मैंने विष्णु भगवान से उत्पन्न भाई। गूगल में जब लोग सब देखब जाता लिखल कि शतावरी मीन्स हैविंग 100 हस्बैंड्स, ये गलत चीज है। 100 पति वाली नहीं, 100 जड़, 100 से अधिक जड़ होले, यही लेकर के शतावरी कहल जाला। कि रात भर जब ओवरनाइट एकरा के पानी में हमनी के डिप कर देनी जा तो ये फूल के कुछ ऐसा हो जाले। एकरा के कोनो भी दवाई बनावे खातिर एकर बीच वाला पार्ट जो एकर नार बाटे एकरा के निकाल के अलग कर दिया जाला, एकरा के हटा दिया जाला। है जो नार बाटे ये पॉइजनस होला। एले जब हमनी के शतावरी के चूर्ण देनी जा तो कोनो बढ़िया कंपनी के देनी जा। जे हमनी के क्लिनिक में विजिट कैले बा वो देखले होई कि हमनी के क्लिनिक में हर दवाई के ऊपर ओकर गुण धर्म आयुर्वेदिक श्लोक लिखल बा। तो है जो शतावरी बा एकरा में का एकर गुण बा, कहाँ कहाँ दिया सकेला, ई हम रौरा के एकरा में 2-4 गो गुण बतावत तनी। स्वादु रसायनी, यद जरा व्याधिनाशनम तद वृष्यम तद रसायनम, जो जरा बुढ़ापे को नाश कर दे, जो व्याधि को नाश कर दे, वो वृष्य है, स्पर्म को बढ़ाने वाली, और वो रसायन। पहला गुण है मेधा अग्नि पुष्टि, बुद्धि के बढ़ाए वाला, भूख के बढ़ाए वाला, पुष्टि वेट के बढ़ाए वाला, स्निग्धा नेत्र्या आंख खाती अच्छा, गुल्म अतिसार जीत, पेट में गैस रहता, अतिसार बार बार लूज मोशन, ओकरा के जीते वाली, शुक्र स्तन्य करी, स्पर्म के बढ़ावे वाला, दूध के बढ़ावे वाली, बल्या ताकत देवे वाली, वात पित्त शस्त्र शोथ जीत, वात के बीमारी, पित्त के बीमारी, शस्त्र, कहीं चोट लागल बा, कहीं स्वेलिंग बा, ओकरा के जीते वाली, महाशतावरी, मेद्या, दृश्या, वृश्या, रसायनी। कुल मिला के 25, 30, 35 को ड्रग बा। तो जौन वैद्य, जौन चिकित्सक अच्छा से एकर इस्तेमाल कइल उ ब्रह्मास्त्र काम करेले। कुछ छोट बच्चन खातिर ग्रेनुअल्स फॉर्म में आवेले, चॉकलेट फ्लेवर। कौन छोट बच्चन के जे दिहल चाहते कि ना भाई हम आयुर्वेदिक ड्रग दी।